सेब माशाल्लाह। माशाल्लाह ज़बरदस्त। हाँ ना ये माशाल्लाह सदाबहार सब्जी है इनको तुसा मतलब 12 ही महीने हार्वेस्ट कर सकते हो। अच्छा हाँ हिन मार्केट में घणा इथों तो चा वेंदो तो रेट घणा मिलदा? रेट इन्हें दा 12 महीने दी सब्जी है इन दा मतलब ओवरऑल जो ॾिठी चे त हिकिड़ा 1 जनवरी ऐं 1 जनवरी की वठूं मार्च के महीने ताईं मुसलसल सुठा रेट हलंदे ऐं पिछे जन वाले गर्मी दा स्टार्ट होंदे त कीड़ा वीड़ा बि लगदे ऐं कुछ मर्द माला वग़ैरह इहो हिते कंट्रोल जाम करनि। इंदे दौरान वाल रेट थोड़ा पोइते बि थींदे वल इन दा सावणी दी मुंद विझ माशाल्लाह इन दा रेट तमामु हाई लेवल ते वेंदे इवले बना घणा रेट हलदल? एॾी महिल इंदा तक़रीबन 40-45 किलो दा कट्टा वो 1000 गिनो 1200 ताईं हलंदल। सही ऐं जनवरी विच उम्मीद ही आहे त तक़रीबन 3000 प्लस थीसी। वाह वाह ज़बरदस्त। ऐं गर्मीअ विच इहो आहे त सावणी दी मुंद विझंदा कट्टा असां हेल जेका सावणी दी मुंद विझ कट्टा ईंदा 5000 प्लस वेचसे। वाह वाह त उन हिसाब से थोड़ा हार्ड भी है ॿिन्ही सब्जियुनि गिनो पानी सोक दी बोड दी माना सख्त है जिमें कमन दा फसूल माना कि हार्ड है तो हिसाब जी वाला सब्जी विच में कोई या सब्जी थोड़ा हार्ड लगी है गाह खसड़ किन बीमारियों को फेस कर वेंदी है दुख सुख को फेस कर वेंदी है माशाल्लाह माना उन हिसाब से फसल सुठा ज़बरदस्त। 5-6 महीने गिनो भी यानी कटिंग थी है माना कटिंग करण गिनो पीछे नवा माल चाहता ने माशाल्लाह ये माना ज़बरदस्त पोजीशन विझे ने एडी माल माना एदी एवरेज तमाम बेहतरीन है ऐं एवरेज दे हिसाब से फसल बिने सब्जियों गिनो बेहतर है। ये माना जेके मतलब भींटियां भी वे हाँ भिंडी असाड़ी ये गर्मी च पोखल आई। अच्छा हाँ गर्मी विच एवरेज ऐं वो भी खावण दे लिहाज विच रेट दे लिहाज विच तमाम बेहतरीन फसल है। अच्छा अच्छा असां थोड़ी कटाई यानी की ही सब्जी शुरू विच असां दुटा बोड़ खाधे ऐं पीछे वल थोड़ा सी वधिक थी गया थी वण के पीछे इनकी ग्रोथ रुक गई है अभी। अच्छा अच्छा ये भी क्या बिज दे कारण छोड़ दे छोड़े थे यो बिज तमाम बेहतरीन है हुन ऑटोमेटिक ही थींदा आई थिंक खुश्क थी जन खुश्क थी वण के पीछे बिज सारे कम हो वल आइंदे नेक्स्ट इंशाल्लाह मार्च अप्रैल ताईं वले वल पोखण लायक वल थी वेंदी है बिज। वाह ज़बरदस्त ज़बरदस्त। ई मामा अरे साहब बुरा मारे ने तमाम वडा ये वांगण आहिनि तव्हां ॾिसी सघो था त वाङणनि में वरी अॻु में हिननि जूं भिंडियूं बीठल आहिनि भिंडियूं हाणे इहे पकी थी वियूं आहिनि हाणे आहिस्ते आहिस्ते इहे वरी हिननि जो बिज जेको थींदो उहो ॿिए दफ़े वरी इस्तेमाल में ईंदो। बहरहाल हीअ जेके आहिनि से वाङण आहिनि जेके तव्हां ॾिठा। इंशाल्लाह सर्दी वाली मौसम में न हूँ बाहर जी मौसम चवंदा आहिनि पर मूंखे ख़ासि तौर ते हीअ जेका मौसम आहे न इहा बेस्ट लॻंदी आहे छो जो असांजी ॿाहिरि वारी में हिन मौसम में ग्रीनरी हद खां वधीक हूंदी आहे गाह जेके आहिनि उहे बि तमामु बहितर हूंदा आहिनि साग पालक जेका बि शइ हूंदी आहे सर्दी वारी हुन में ग्रीनरी वधीक हूंदा आहे असांखे अॻियां बि वाङण पोखिया पिया आहिनि हुननि में मूरियूं आहिनि त माशाल्लाह माना हिन सीज़न में मुंहिंजी माना जेका फेवरेट सीज़न चइजे त उहा मुंहिंजी ही आहे दिसंबर खां जनवरी ताईं जो माना बेस्ट महीना आहिनि ज़बरदस्त ज़बरदस्त बेहतरीन। ऐं सिर वरी माल ते अची वियो आहे हाणे हिन जी असां हिकिड़ी पटाई करे चुका आहियूं हींअर सुभाणे परीं वरी इंशाल्लाह 3-4 ॾींहं हिन जी पटाई थींदी आहे वाङण जी हफ़्ते में तक़रीबन सियारे में हिन जी तक़रीबन सम्झो त 4 खां 5 ॾींहं खाए थी गर्मियुनि में ही 3 ॾींहंनि में हिन जी पटाई लाइक़ु फसल थिए थो। महिरबानी।